जय जगन्नाथ बंगोपसागर आड़ माड़ी आसुवा साइक्लोन मंथा बा बात्या मंथा को लेकिन बर्तमान जहाँ किसी बड़ अपडेट आसूसी भीषण बात्या रूप से आउ किछि घंटा मध्य लैंडफॉल करिबो किंतु जानिकी रखंतु एथि मध्य एक भयंकर चित्र मध्य आसूची यह स्थल भागरे मध्य बुलिबो ता माने लैंडफॉल कला परे आम दक्षिण ओडिशा देकी ताहा छत्तीसगढ़ आड़ को जीवो पुणी ताहा झारखंड बिहार देकी पश्चिमबंग देकी पुणी आसिकी बंगोपसागर मिसिकी पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबो किंतु सबुठ बड़ चिंतार विषय कि काकिनाडा पाखरे लैंडफॉल कला परे मध्य यह स्थल भागरे मध्य सेमिति बुलिबो आउ सबुठ बड़ भयंकर विषय कि तितली भली परिस्थिति मध्य सृष्टि करि पारे ता माने गजपति जिला गंजाम जिला सबुठ अधिक वनरेबल स्टेज रे अछि ए सब जिला मानकरे रहुतले निहाती अत्यधिक सतर्क सचेतन रहंतु ता सहित दक्षिण ओडिशा जिला मानकरे सबु जिला मानकरे एहार जोरदार प्रभाव रहिबो एमिति तो गत 2 दिन है वर्षा आरंभ हो सारी गत काल वर्षा पवन जारी रही आ बर्तमान भी भीषण वर्षा पवन लागिक रही आग को आहरी बढ़ी पारे आ सबुठ बड़ चिंतार विषय कि जितेबाला स्थल भागरे बुलिकी जीव ताहले आहरी अवस्था कौन करिवो किंतु आपण माने भयभीत न होइकी केवल सुरक्षित स्थान रे रहिकी रुहंतु सरकार तरफ सबु जाक व्यवस्था करा जायछि आपण माने दया करी बात्या आश्रयस्थली रे रुहंतु जदि विपद संकुल जगह मानकरे रहुतबे केबे भी रुहंतु नाही कच्चा घरे माटी घरे केबे भी रुहंतु नाही किंबा दुर्बल पक्का घरे केबे भी रुहंतु नाही गछमूल रे केबे भी रुहंतु नाही कारण एहार तांडव स्थल भागरे मध्य खूब अधिक मात्रा देखिबा पई मिलिबो कारण विगत वर्ष मानकर जति बात्या लैंडफॉल करिछि ताठार एहार रूपरेखा टिके अलगा रहिबो पाखापाखि तितली भलिया स्टेज रे बात्या लैंडफॉल करिबो जेमिति तितली गजपति जिल्ला रे बहु किछि कैजुअलिटीज करिथिला गत किछि वर्ष तळे तो सेमिति एहा स्थल भागरे मध्य बुलिकी छत्तीसगढ़ आड़ को जीव ऑलरेडी आईएमडी डीजी डॉक्टर मृत्युंजय महापात्र मध्य सूचना दे सारी कि यह दक्षिण ओडिशा देखी छत्तीसगढ़ आड़ को जीव पर जहाँ किसी ट्रैक जना पड़ी कि पुणी ताहा बिहार झारखंड देखी पश्चिमबंग देखी पुणी आसिकी बंगोपसागर मिसिबो सेठी एक साइक्लोनिक सर्कुलेशन घूर्णिबलय पर पुणी लघुचाप आसंता 2 तारिख 3 तारिख बेलू सृष्टि हो किंतु ए 30 तारिख पर्यंत आम ओडिशा सबुठारु अधिक क्रिटिकल स्टेज रे रहिबो आम ओडिशा स्पेशली दक्षिण ओडिशा जिला ता सहित उपकूलवर्ती जिला मानकरे अवस्था टिके शोचनीय रही पारे जहाँ को दृष्टि रखी 8टी जिले में सबुजाक स्कूल कॉलेजेस अंगनवाड़ी गुड़िक संपूर्ण छुट्टी घोषणा कर आसंता 30 तारिख पर्यंत गजपति मोहना पाखर नहीं विभिन्न दुर्गम अंचल मानक जो मैंने जनबसति अच्छी सेठू सरकार द्वारा साइक्लोन सेंटर बात्या आश्रयस्थल गुड़ी आनी इभाकुएट कर सबु जिलार जिलापाल मानक हाई अलर्ट रखा सहित बीडीओ तहसिलदार और उच्च पदस्थ अधिकारी मानक ग्राउंड जीरो में स्थिति को समीक्षा कर तुरंत डिसीजन नापी परामर्श दि जाएगी अग्निशम विभाग एनडीआरएफ और ओड्राफ सुरक्षा कर्मचारी मानक विभिन्न स्थान मानक डिप्लॉयमेंट कर दि जाएगी सहित गजपति जिले में किसी गोटे डैम जलस्तर कम जाइए तलिया अंचल जनसाधारण मानक सतर्क सचेतन रही परामर्श दि जाएगी कारण तलिया अंचल डैम मानक गेट खोली दि जाएगी कारण जो एक्सट्रीमली हेवी रेनफॉल प्रबल वृष्टिपात जो रही विभिन्न डैम गुड़िक जलस्तर वृद्धि हो पाए विपद संकेत आड़क आसीपे सहित बहुमात्रा लैंडस्लाइड हो पाए विशेष रूप से ध्यान देवे बहुमात्रा लैंडस्लाइड भूस्खलन हो पाए माटी अतटा धसवा सहित कौटी पहाड़ धसब कौटी पत्थर खसब कौटी फ्लाश फ्लड हठात बन्या परिस्थिति सृष्टि हो पाए केवल गजपति गंजाम नुहे कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगढ़ विभिन्न पहाड़िया अंचल मानक लैंडस्लाइड होगा सहित फ्लाश फ्लडर संभावना रही सहित उपकूल ओडिशा आपंकर पुरी खोर्धा नयागढ़ सहित कटक जगतसिंहपुर केन्द्रापड़ा जाजपुर भद्रक बालेश्वर केन्दुझर मयूरभंज पर्यंत यार प्रभाव सबुठ अधिक रहित अनुगुल ढेंकानाल ए सब जिला मानक अधिक प्रभाव रेड अलर्ट ऑलरेडी 8टी जिला मानक जारी कर दी जाएगी राल सतर्क सूचना जारी कर जोठी बहु मात्रा गछ गढ़ कच्चा घर माटी घर संपूर्ण भांगिकी धसी पारे सहित कच्चा रास्ता माटी रास्ता संपूर्ण धोई पारे दुर्बल पोल भासी पारे दुर्बल पाचेरी भांगी पारे सहित पुराणा जराजर बिल्डिंग भी भांगी पारे एमती परिस्थिति आसीपे तो से आपण मैंने निहाती सतर्क सचेतन रुहतु कारण आज आसंता काली 2 दिन सबुठारु अधिक सतर्क सचेतन रहिबार अछि एमिति कि आसंता 3 दिन पर्यंत आपण मैंने निहाती सतर्क सचेतन रुहतु ता सहित जीरो कैजुअलिटीज को गुरुतर भाव नियंतु सरकार तो सब प्रकार व्यवस्था करिसेंती जनसाधारण मानक सहित गृहपालित पशु एवं जो माने गृहपालित पशु नुहंती भी सेमानक पई मध्ये सरकार संपूर्ण मात्रा रे व्यवस्था करिक रखिसेंती संपूर्ण मात्रा रे वाटर सप्लाई डिपार्टमेंट पानी जलर व्यवस्था विद्युत सरबराह जमिति अब्याहत रहिबो ता सहित आपणकर विभिन्न बात्या आश्रयस्थली मानकरे 24 घंटा जमिति बिजुली आलोकर व्यवस्था रंधा खाद्य सुखिला खाद्य औषधर व्यवस्था सबुजाक पर्याप्त मात्रा रे करा जाइछि स्पेशल गाड़ी लगेकी प्रसव महिला मानक मध्ये सीडीएम को समस्त ऑर्डर हेतिला सेमानक मध्ये नेकी
कि मेडिकल मानकरे मध्य स्थानांतरण करा जायछि सुरक्षित स्थान रखा जायछि जदि आउ किछि भौणी हमर रहि जायतिबे मां माने रहि जायतिबे ताहाले दया करी सरकारक सहित आपण माने जोगाजोग करंतु टोल फ्री नंबर सबु जक जिल्ला मानकरे जारी कर दे जायछि भलो काम गोटे करा जायछि कोन ना पंचायत लेवल अलर्ट जारी करा जायछि पंचायत लेवल आपण माने सूचना देई परिबे आपण माने जदि विपद संकट स्थान मानकरे थिबे तुरंत आपण मानकु सरकारी कर्मचारी माने हमर एनडीआरएफ ओड्राफ अग्निशम भाई माने आपण मानकु सुरक्षित स्थान को पहुंचाई परिबे पर्याप्त मात्रा रे स्विच बोर्ड रो व्यवस्था करा जायछि पर्याप्त मात्रा रे डंगार मध्ये व्यवस्था करा जायछि आउ ता सहित स्पेशल गाड़ी रो मध्ये व्यवस्था करा जायछि जोठी की वृद्ध महिला एवं शिशु मानकु स्थानांतरण करा जाउछि ऑलरेडी 2 दिन हला करा जाउछि जदि भी आउ कोछि कोठी हमर भाई भौणी छोट शिशु माने वृद्ध वयस्क बाबा मां माने जदि रहि जाइथिबे सेमानकु मध्ये तुरंत आनिकी सुरक्षित स्थान रे मध्ये रखा जिवो आउ जानि की रखंतु आजि आउ आसंता काली 2 दिन आपनकु निहाती सतर्क सचेतन रहिबार अछि ता सहित बात्या स्थल भाग रे मध्ये बुलिबार संभावना रहिछि जोथि पे कि आपण माने आसंता 3 दिन सतर्क सचेतन रहंतु भयभीत होंतु नहीं आतंकित होंतु नहीं आउ सबुठ बड़ कथा कि आपण माने निहाती सतर्क सचेतन रहंतु भाबी नियंतुनी कि लैंडफॉल करी जिबा परे स्थिति स्वाभाविक हे जिवो सेमिति नुहे लैंडफॉल कला परे पवन र बेग टिके बढ़ी भी मध्य पारे कारण स्थल भाग रे ए बात्या बुली पारे जहा किछि जणा पड़ुछि वर्तमान जहा किछि विशेषज्ञ माने सूचना दउछंती किछि मॉडल माने प्रोजेक्शन करूछंती एहार जीवन चक्र लैंडफॉल कला परे सरू नाही एहा पुणी दक्षिण ओडिशा देखि स्पेशली गजपति गंजाम स्पेशल टार्गेट रहिबो गजपति गंजाम देकी ताहा छत्तीसगढ़ आडू जीवो छत्तीसगढ़ आडू पुणी ताहा बुली बुली की आपनकर बिहार झारखंड रो पश्चिम बंग देकी ताहा पुणी आपनकर उत्तर पूर्व बंगोपसागर आसी मिसिबो एक रामिनेंट्स हिसाब रे एक अवशिष्टांश हिसाब रे मिसिबो मिसिकी ताहा कोन करिवो ना झटी गोटे घूर्णिबल सृष्टि हेबो एमिति भी प्रशांत महासागर आ गोटे सिस्टम रो रामिनेंट्स आसी से जगह मिसुची आउ ए सबु कोन हबो ना पुणी एक लघुचाप आसंता 3 तारिख बेल को सृष्टि हेबो ताहा त कता घनीभूत हबो परे जानिबा किंतु जानि कि रखंतु एई भीषण बात्याटी लैंडफॉल कला परे आहुरी क्षय क्षति मध्य करि पारे बहु विपर्यय मध्य सृष्टि करि पारे तो तेणु करी सरकार जहा कि टार्गेट नै छंती ता सहित आपण माने मध्य निहाती सतर्क सचेतन रहंतु घर बाहर को वर्षा पवन समय एई समय जो प्रबल वर्षा पवन जारी रहिछि दया करी घर बाहर को जमारु बाहरतु नाही स्पेशली पहाड़ी अंचल मानकरे रहउतले भूस्खलन संभावना अधिक मात्रा रहिछि गच्छ गडिबार संभावना अधिक मात्रा रहिछि पहाड़ी अंचल रहउतांतु किबा समुद्र उपकूल रहउतांतु किबा आपण माने समतल जिला मानकरे रहउतांतु जोठ भी रहउतांतु आपण माने केवल सतर्क आउ सचेतन रहंतु आगो को ए बात्या आउ की रूप नौजी जेतेबेले आसदा किछि घंटा मध्ये ता लैंडफॉल करिवो सांगे सांग से वीडियो मध्ये अपलोड कर देबी कि लैंडफॉल कला परे आहुरी पवन र बेग केते अधिक मात्रा रे बढ़ी जिवो दक्षिण ओडिशा जिल्ला मानकरे आहुरी कोन प्रभाव विस्तार करिवो जेतेबेले स्थल भाग रे मध्ये बुली जिबा कथा कहै जोछि जेतेबेले बुली जिवो आउ को जिल्ला मानकरे केते तांडव मध्ये रचिबो पुणी जेतेबेले बुली के आसीबो पुणी आगो को कोन रूप रखे रहिबो आउ किछि घंटा मध्ये से वीडियो मध्ये अपलोड कर देबी तुरंत आपण मानक पाखरे जाई कि पहुंची जिवो केमिति चैनल टी को सब्सक्राइब करी पाखरे आसीबा घंटी ऑल करथिले तुरंत आपण मानक पाखरे से वीडियो जाई कि पहुंची जिवो वीडियो भल लागितले बहु मात्रा रे समस्त पाखको शेयर करंतु एते मात्रा रे रेकॉर्ड संख्यक शेयर करंतु जहा द्वारा आपण मानकर आम मानकर गोटे वीडियो शेयर निश्चित काहाकु ना काहाकु ए भीषण बात्या जहा कि स्थल भाग रे मध्ये बुली पारे ए भीषण बात्यारू सुरक्षा जगै पारे आपण मानकर आम मानकर गोटे वीडियो शेयर निश्चित काहाकु ना काहाकु ए भीषण बात्यारू सचेतन मध्ये करे पारे बहु ओलिया वीडियो माने भाइराल करूजंती कि एटा भलो वीडियो समस्तंकर काम रे आसला वीडियो से पई बहु मात्रा वीडियो टी को WhatsApp ग्रुप फेसबुक माध्यम शेयर करबा सहित छोटिया लाइक टी वीडियो दा पई भूलिबनी जय जगन्नाथ वंदे मातरम।